हालेलुया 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 हालेलुया. सगळे आम्ही उभा राहूया सगळे उभा राहूया तोंड उक्ते सगळी काळज जाता विश्वासान मागूंक सुरू करूया जॉब चॅप्टर 42 वर्स 2 आयझाया 45 वर्स 2 and 3 साम 121 सगळी वडातळान विश्वासान म्हणूया तू सगळे करू शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हूण हांव जाणा हांव तुझ्या मोकल्यान वेतलो आणि पर्वत समतोल करतलो हांव काश्याच्या दाराची फोड करतलो आणि लोकडाचे आडंबे मोडून उडयतलो हांव तुका गुपित दिल्ली आणि लिपोवन दवरलेली संपत्ती दितलो हे पोरी हांवच सर्वेस्पोर म्हूण तुका खळीस जातले तुका नावान उलो मारता तो इस्रायलाचो देव हांवच म्हूण तूं वळखतलोय पर्वताचेर हांव म्हजे दोळे उबारता खंयतावन येता म्हजो आदार सर्वेस्परांतावन येता म्हजो आदार ताणे रचला सर्ग आनी संवसार पळय सुमेची सकत पळय पळय सुमेची सकत पळय सुमेची सकत पळय सुमेची सकत अपोस्तलाच्या जिवितांत देवान दानुच्या जिवितांत देवान येयलो तस पवित्र उजो जिब्याच्या रुपार तो जिवितांत देवान येऊ देवळा देवान येऊ दे हुलपोवन दी सगळ्या वायटाच्या वायट करण्या वायट वस्तू जेसू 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 पळय एक समाधान तुका मेळटा असा वळाक तुका सगळ्यांनी सोडला की होण ना जेजू असा तुका सगळ्यांनी सोडला की जेजू तुझ्या लागी आयला तुका तो पेकयते असा तुका तो गुण करते असा तुका आरोन धर नसा तो तुका पोटलून धर नसा तो जेसू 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 मुझ्या सुम्या मुझ्या सोडवंदरा आज निमाण दिसो रीतीने सो दी जेसू जेसू तुझा स्पर्श म्हाका दी जेसू तुझा स्पर्श म्हाका दी जेसू जेसू आपोड जेसू म्हाका आपोड जेसू म्हाका आपोड जेसू म्हाका आपोड आपोड जेसू आपोड जेसू म्हाका आपोड जेसू म्हाका आपोड जेसू मागा मागा पळय जेजूची सकत येवकरीचा खरोच जेजू आजार आसा जीव जीव दाता जीवित जीवित तुका लाभता आसा वळा सुटका मेळटा आसा सुटका मेळटा आसा सुटका मेळटा आसा सुटका मेळटा आसा वळा जेसू जेसू म्हज्या सोम्या म्हज्या सर्वंदरा म्हज्या जीवदातारा तुका एकल्याकच तुका एकल्याकच पळय भिया नाका संतोष पाव तो तुझ्या लागी आयला म्हणून त्या जेजूक हात लाय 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 कितलाय लोकांची अभिषेक देवान आसा कोणी गिफ्ट ऑफ टंगान मागून आसा कोणी स्तुतिकान मागून आसा दोळे दाम कोणाकी पळय नाका परत म्हणटा तू आनी तुजो जेजू तू आनी तुजो जेजू तू आनी तुजो जेजू तू आनी तुजो जेजू ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನಾ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆವು ನಿನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ಧ್ವನಿ ಹಾದು ಇರ್ಮನ ಆರಾಧನೆ ದೊಡ್ಡ ದಪ್ಪಾನಿ ಮೊಟ್ಟೆರವ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಸಂಗ ಹೊಡೆತನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ
ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ रडो तर जेजू सांगा वळा जेजू तुला आपोटे असा आराधने ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ सांग परतो सांगते राव जेजूच्या वैर बार्या आराधन करताना तुका पेकोडी लागता वळा देवसार धवन वळा तेरसने भाग्यव्या काकूदारा जेजुले माग्या प्रत्येक तरान काकूचे तेरसान भाग्य दैवी सकत आम्ही अनुभव कर म्हणूया सत्मंता देवा सर्वपदार बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुता आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादान जन्मलो पाच पिला तका ताणे कष्ट सोसले तका क्रुसार चढलो तो मेलो आणि तका केपिलो तो मेलामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेलांतलो जीवन जालो सर्गात चढलो सर्वपदार देवाच्या उच्चार बसला दैता जिव्यानी मेल्यांची मुक्ती करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकाचे बक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जीवित आमेन आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमकायो तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दी आणि आम्ही आमचे सुकलेल्या मोक्षिता तशी आमची पातका बरोस आणि आमका तालेन पडून दिनाका पण वाईटांतले आमका निवार उतर प्रायचे असा काही भितर असा उदा काही पडना त्या स्वतः असा या कॅम्पस सभेत तुम्ही आसात तुमच्या खातीर आम्ही मागतले आमचे नमान बरे कृपया मरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव and thank for the Jesu भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे कृपया मरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव thank for the Jesu भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान बरे कृपया मरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव thank for the Jesu भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदा सर्वदा आणि आमेन आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतराची जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या जेजू परिपूर्ण हांगास त्या जाण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतराची जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या आमच्या मागून सगळ्या सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज दिल्या जाण क्रमांक शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टाने सकाळी ते म्हणजे बसून असा या पावसाची जालारी तुझे बरोस काकुती खातीर उलो मारते असा दैविक तेरसान भाग घेऊन असा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सम्या म्हणून आम्ही तुका उलो मार म्हणटा
जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कुडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीपणा मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळ्या युवा जना तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळ्या युवा जना ते दैवी सक्तेन ब तुझ्या कृपेन ब ते दैवी सक्तेन ब अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीपणापासून मोगाळा इष्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो नाय आमकां जण एकलो तुवें आशिर्वादीत केलाय बेस्तांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर आमकां राखून व्हर सांबाळून व्हर फाल्यां परतून सुटसुडीत कर ह्या सुवातेर तूं आमकां घेवन ये सुम्या तिनी दिसा तुज्या मोगाते आमचे काळीज लास म्हणून ह्या वेळार तुज्या लेपारातून मागता दोनी हात जाता जाल्यार वयर बारया हांगासर जण एकला ल्हाना व्हडा पिडेस्ता गरजे वंता कितें गरजो घेवन येयला जेजू हे काकूत ते आमी समर्पिता तुजी काकूत वर्ती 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 जावन आसा प्रेज निमाणे बेसावाक म्हज्या मोगाचें थंयच उबे रावा प्रत्येक तरान ह्या जाग बेसांव दिताल्या वेळा येवकारी इस्तांतल्या जेजूक दिमी घालवेचे नाका कितें थंयच उबे रावया ते जेजूक सांगा प्रत्येक तरान येद्या व्हडा साक्रामेंता श्रेष्ठ नाम करूया रूपाबदल्या नव्यो रीती आदार्या salvon vecha ascătisca pavardace pordimia zase papa tăceți puna podvi săsnat e castalian tu cai donan cea spirita samazami navarna जेजू तुझ्या मुखार येऊन असा ते जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू तुझ्या पांय तळाव रावता जेजू म्हणून त्या जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू सांगे वेळा तुझो मोग करता आता आणि सदा तुझ्या पांय तळा आसतना रावता तुझे सकलो तुझे गायतलो
फाटी सरसोना हांव फाटी सरसोना. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah.